जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कैसे आप सब? बने बने हो? आशा करत हूँ आप सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज ना बड़ दिन बाद मोर, मतलब आज तो का बताऊँ, मतलब खुश भी हो, आधा खुश भी नहीं हो। सबके चेहरा में पिंपल होथे, एती, एती, एती। अभी कुछ दिन पहले यहाँ पे हो रहिस हे, ये दे काला काला दिखा थोड़ा थोड़ा, देखो, ओकर हो रहिस हे टिकली लगा जगह में। अब एकदम अजीब से जगह हो गया, हाँ, देख, ये देखो, दिखा तो थोड़ा सा लाल। ये कोई पिंपल हो जगह है, इतना हार्ड जगह में एती तेती होथे त खैर ठीक भी है, एती हो तो दिखत भी नहीं है ज़्यादा साइड में, सामने में कोनो रहथे त उधर दिखत है। अब यहाँ पे देख रहा, ऊपर देख रहा है, हल्का हल्का इधर ऊपर ना दर्द करत हे कि होने वाला है, ऐसे लगत हे, पर अब पता नहीं गर्मी होवत हे एकदम से, एकर सेती हरे मौसम चेंज एकदम। अब का दुख बताऊँ संगवारी, कुछ नहीं, बस लाइफ ऐसने चलत हे। अब हाँ, साड़ी दिखाए के बहुत झन मन कमेंट करे हे, दो तीन झन मन, तो वो दिखाऊँ संगवारी हो, हाँ, साड़ी वाला व्लॉग ला। तो हाँ, आज तो नहीं शूट कर पाहूँ, करहूँ, आज नहीं करूँ तो कल नेक्स्ट व्लॉग में जरूर से आप मन बर शूट करूँ मैं। तो आज के व्लॉग में चलो बने रहो, अपन वीडियो को देखो, लाइक कमेंट शेयर कर दो, ठीक है। फिर संगवारी हो, ये देखो रसोई ला हमन किचन ला साफ करना पूरा, ओकर बाद में वीडियो शुरू करे हम वो। तो यहाँ क्लीन अप हो चुके हे, और अभी बाद में अभी हार लगा था, चलो दिखाता हूँ आप मन ह। गाना चलत रहे, तेकर सेती वही डाली हूँ, लेकिन आगे अपन बने रहो, ओरिजिनल आवाज के मजा लेबो। मर मिट जाना। देख ना, ले डांस करना है। म्यूट करूँ बाद में, आवाज बाद में डालूँ। तो हमको दिक्कत नहीं है। ऐसे ऐसे नाचते हैं गाना में। चलो संगवारी हो, बूता काम करता है। फिर संगवारी हमन ह फुल वॉल्यूम में गाना लगा के हमन मस्ती कर करके हमन ह सफाई करत रहे हन, होली तिहार के सफाई। हमर छत्तीसगढ़ में अउ ये कहे जाए पूरा भारत में कहे, तिहार आने वाला रथे, चाहे कुछ भी तिहार हे, तो साफ सफाई जरूरी है ना त्योहार से पहली। ये भी एक अच्छा मतलब नियम हरे, अच्छा लगते है ना कि त्योहार से पहली साफ सफाई हो जाथे मस्त, वही बहाना घर ह पूरा साफ हो जाथे। अउ संगवारी हो, होली तिहार में गंदा होही कि पता है, फिर भी से पूरा लिपथे पोतथे है ना, तो ये भी एक अच्छा बात है। चलो है ना, मतलब मन के बात ला बोलत हवे। तो का का घर साफ सफाई करे हो बताओ, अउ का का रोटी पीठा का का बना हो तहु बताओ भाई। हम अगर अभी रोटी पीठा अभी तो फिलहाल तो नहीं बना हन, आज तो नहीं बना हन। अउ एकर चेष्टू ह अंगूर खात रहिस हवे। अउ रोटी पीठा के बाद का का बना हो तहु बताओ भाई। हमन तो अभी नहीं बनान, तो बनाबो तो दिखाबो। हमन तिहार के बाद बनाथन संगवारी हो, ताकि तिहार में कोनो दिल झन लगे कि इसने मजाक कहत हो भाई, सीरियस झन ले लू। सामान नहीं लाए त कहाँ से ला बनाबो? तो जब खाना रहथे तब बनाए थन, ऐसे नहीं कि तिहारे से बनथे ऐसे ये। तो फटाफट से कुर्सी टेबल मन ला पोछे हवन, ये देखो दीदी खंभा ल पोछत हवे, दीवाल मन ला भी पोछे हवन। दोनों के मिल के संगवारी हो, एक ही दिन में हमन ह सबो एला साफ कर देनी, यानी कि पोछना बस तो रहिस हे, ज़्यादा गंदा नहीं रहे, पोछाते रहथे सब चीज़ मन बीच बीच में, कुर्सी उर्सी मन भी, तो ज़्यादा ये नहीं रहे डस्ट है ना। तो बस यही है कि का बताओ, बस मजा इसे पे साफ सफाई करे में, रसोई ल करे हन, फिर हॉल ल करे हन, फिर रूम मन ला भी दीवाल मन ला पोत देन, फिर नीचे ला पोछा लगा हन दोनों के मिलके, एती बल्ले दीदी पोछिस, ओती बल्ले मैं पोछता हूँ। हो गए फटाफट से काम बूता कंप्लीट। तो इसने करबे ना गाना सुन सुन के तो मजा आथे संगवारी हो। तो चलो वीडियो में बने रहो, वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर जरूर करहू जी। अउ अभी मैं हा शाम के बेरा हरे संगवारी हो, तो का बताओ, आज बहुत सारा, आज हमन पूरा साफ सफाई करे ना, है ना, हॉल वगैरह ला, मतलब आज एक दिन में हमन सब ला कर देना, मतलब ऐसे पोछाते रहथे सब, सब तरह के साफ वाफ तो होते रहथे। तो एकर वजह से ना किचन ला भी आज साफ करे हमन हा, और किचन में सामान आज राशन सामान भी आया, यहाँ पे देखे हम देख सामान बना है, राशन सामान यानी कि घर के किराना सामान का कुछ कहीं। संगवारी हो, आप मन सब पूछथो, पूछो तो नहीं, यानी कि मैं बतात हूँ अपन से, खूबसूरती के राज, संतूर मम्मी। तो ये देखो संगवारी, संतूर मम्मी जैसे दिखना है तो संतूर में साबुन तो लगाए ला पड़ी ना। ऐड नहीं करत हूँ, बस ऐसे मजाक करत हूँ। तो नजर पड़ गया अचानक से संतूर, संतूर। अरे आपकी बच्ची है, ऐसे कुछ ऐड ना, संतूर मम्मी कथे, तो इसने वाला संगवारी हो, देखो बिल्कुल इसने लगना है संतूर मम्मी जैसे, त संतूर साबुन में नहाए पड़े। अउ ये आटा अउ ये चावल। तो आज थोड़ा से साफ हो हे बस, अउ कुछ नहीं। तो चलो अभी वो दिखा, मैं बोलत हूँ कि आज साफ सफाई करेन ना, तो नहाना धोना जो है बहुत लेट से होइस हे जी, है ना। नहाना मतलब लगभग 12:30, 1 बज चुके रहिस मोला नहाए में। तो कपड़ा भी लेट से सुखो रहेन, तो कपड़ा ला भी निकाल के ला हे दीदी या फिर माँ, कोई भी हो, मोला नहीं पता। तो एला फोल्ड करे के काम हे मोर भी। तो चलो फटाफट से ये काम ला करथन। 5:30 बज चुके काबर कि अउ मोला खाना बनाना हे जल्दी, आजकल जल्दी खाना बना लेथन ना, काहे कि लइका मन के बेरा हो जाथे खाए के। तो चलो मैं भिड़थों। काम करे से पहले सब्जी निकाले ला हूँ फ्रिज से, ताकि ये थोड़ा नॉर्मल हो जाए इसे की के। तो ये सब्जी बनही पालक, अउ का हे, खाली भिंडी, करेला, मुरई। अउ संगवारी, हमर दुकान में देखो फ्रूटी वगैरह भी रखथन हमन ह। अउ ये वाला पेप्सी, देखो पेप्सी भी हे। अउ ये एकदम मस्त लगथे संगवारी हो, एक नंबर। ये एक नंबर लगथे। कोई काठन नीचे में हो जाए, निकाल पता। मतलब एकर स्वाद ना एकदम मस्त अच्छा लगथे। सब्बो जम गे हे, ए दे, ए नइ जमे हे। त ए नइ जमे हे, तेला पी सकथन जी। अरे यार, अभी तो मैं जूस पिए हूँ, लेकिन अभी नहीं पिया हूँ वापस। ये वाला जूस ला पियो ना, हेयर फॉल वाला, मतलब सॉरी, भाई के पास से जो जूस ला हूँ ना, सी बकथॉर्न के, वो जूस ला अभी पिए हूँ, तो ओला पिए, खाली पेट पीना है। अभी खाली पेट में पिए हूँ तो थोड़ा ना थोड़ा तो ना पी दूँ जी। 15 मिनट होत मोर पिए, ये काम ला करथन। फिर संगवारी हो, मैं भिड़े हों ये कपड़ा लत्ता ला फोल्ड करे के जमाए काम में अपन अपन। मोर माँ के रहिस हे तो छटाई करत रहे हों, अउ कच्चा कपड़ा लेती साइड में रखे हों, जैसे कि छवि के फ्रॉक हो गया, वे दे तो लेट से सुखाए रहे, तेकर से सूखे नहीं रहिस हे, अउ जींस वगैरह मन कुछ कुछ मन गीला रहिस हे। फिर माँ के साड़ी फोल्ड करे हों। अउ संगवारी, होली तिहार आने वाला है, तो का का घर होली के खरीदारी शॉपिंग वगैरह कर डरेव, का का ले हो, जरूर बताहू। रंग वंग तो बहुत खेलथे, हमन तो बहुत खेलथन, देखे हो आप मन, ये साल पता नहीं खेलबो कि नहीं खेलन ते। फिर फटाफट से कपड़ा मन लेते जेती तेती रखना है, सुखोए हों। अउ कैमरा में पूरा मोर मुड़ी ह कट गे रहिस हे, यानी कि कैमरा एंगल में मोर पता ही नहीं रहिस हे। तो चलो वीडियो में बने रहो आगे। संगवारी हो, तो ये वाला काम तो हो चुकिस मोर। अब रसोई में घुसे से पहले एक बाहर के नजारा ले लेथों। चूँकि देख सकते हो संगवारी हो। हाँ, 700 था, 750। का हो गया? तो साइकिल चला सीखत हस का? साइकिल से? वहाँ दादू हरे का? छवि, हमर मन के दुकान वहाँ लगे, पापा माँ बैठे हे। बाद में बनाहूँ, अभी मैं खाना बनाए जात हूँ। तो ना, तेकर से तेकर निकले हों अंजोर देखे बर। बनाहूँ त कतना पान अंधियार हो जाही। क्या देखने गई थी? पानी पियत हस? बता ना। हम पानी रहिस हे, मैं देखेच नहीं रहिस हे। पिए नहीं ना, उठे हे त सीधा इति निकले हे। अउ सुसु करे हे? सुसु किया बेटा? संगवारी हो, फिर से ओकर बाद किचन में आ हवों खाना वाना बनाए बर कहिके। तो इस चावल ला खाली करे हों सबसे पहले टीपा के ला, ओकर बाद ये चुमड़ी के चावल ला में डालबो हमन ह। अउ दीदी बेटी आटा वगैरह मन ला खाली करत रहिस हे, पूरा सामान मन ला जमाइस हे, यानी कि जमा चुके रहिस हे बे। मैं आवत तो फिर चावल बस में करे हों, देखो आटा ला झेल ले रहा है दे। फिर दोनों को मिलके हमन चुमड़ी उठा के जय माहिष्मती इसे कहिके डाले हवन। हंसी आ गे संगवारी हो। तो फिर खाना वाना बनाए बर मैं भिड़ गे, यानी कि मढ़ा चुके रहे हों, चावल ह डबकत रहिस हे, भात ह, तो ओला मैं ह, डबकत रहिस त डबकत, ओती दाल भी चूर गे रहिस मोर, त दीदी ल मैं ह दाल ला देखात रहे हों कि अउ पकाना है का, अइसे कहिके पूछत रहे हों वो। अउ फिर मैं भात ला पसाए हों वो। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो अपन ह। संगवारी हो, त अभी दाल फ्राई अउ चटनी, ये देख सकते हो आलू रखा है, त आलू चटनी वो दीदी बनाही अउ दाल फ्राई मैं करहूँ। कैसे है ना, ये रखा है दाल, बारीक बारीक वाला कटा है, ओ आलू तो आए है। हाँ, बारीक कटा। संगवारी हो, तो ये देखो चटनी बना रहे दीदी ह, मतलब फ्राई करिस हे एला, भूंजिस हे गा। अब मैं दाल बघारत हूँ अभी, मतलब मसाला भी भुंजात हे। अउ चाची आहे बाहर में बैठे। है ना? दाल फ्राई करेगी। यम यम। ये संगवारी हो दाल, एमे दाल। संगवारी हो, तो ये हमर दाल बन चुके हे। अब बंद कर देथन अब। चले अब मिक्सचर खाहूँ जात में। कैसा लग रहा है बता, कैसा लग रहा है? हैं? अच्छा, मीठा? दालू भातू, पालक दाल, यम यम। पंखा नीचे बैठे हे, ठंडा होत ना बेटू। छवि अउ मैं ह लुका हवन, एकर पापा अभी आही त झाँव करबो कहिके। न छवि? कइसन देरी म आथस यार तें? तोर लइका ह लुका हे, जाओ रे, पहिली देख। जाओ। सबसे पहले तो उसे देख कि का खात हस। छी, छी। कुछ नहीं खाता मैं तो यहाँ। संगवारी हो, तो खाना पीना खाए के बाद अभी आगे एक झन देवर जी ह, खाना पीना खाई, अउ मैं ह आगे हूँ। अब मोला बहुत नींद लगत हे, तो मैं सोए बर चले। अउ वीडियो मत कर दू रहा तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, नवा हो तो मैं सब्सक्राइब कर दू, जरूर सब्सक्राइब करो। अउ तिहार बार के काकर घर साफ सफाई हो जाही, तेला बताहू। जम के नौटंकी चलत हे अभी दोनों के। पिरावत हे। तो चलो ठीक है, हैप्पी होली एडवांस में। टाटा, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।